खर छ। अरे वा। का ई हरक्याना एक तांडो छ। हा। आच्छा, आच्छे आच्छे भजन गिरीर कांटो निकळ मेलो छ। अरे वा, आपण कवडाक छा। आपण कवडा कवडाक छा आता। अरे वा, जात्रा बी घणो रंगीलो छ। जात्रा बी घणो रंगीलो जात्रा छ। हा, हा। आपण एवढी सिनियर गायक छा। अरे वा। आछो भजन बोलो। का सप्त ऋषी रेताणी तपा किदे अन ओर माई छेनी मोक्षेर प्राप्तेन लायक छ। देखा मोक्षेर प्राप्त कते लगा जावछ। अन ई मोक्ष कजो चीज काई छ? आंग देखेरो, आंग जो। ऋषी मुनीरा विचार कारण चले जा रे सुतेर घरे। पूछली ते ये 26,000 ऋषीगण। शौनकादीन पूछे जाताने हमेन मोक्षेर मार्ग ढूंढेर छ, हम तो ये इंद्रियान लेतानी भी तप करन हमारो जीवन पावन कर लिदे छा, पण हमेन मोक्ष कच कोण वाटत मालम छेनी। ई मोक्षेर कारण काई छ करन पूछे जना येर खबर तमेन आंग जाताने कोण नैमिषारण्येरे माई जो 18 पुराणेरो ज्ञान लेमेले जो कोण सूत मुनी छ, ये सूत मुनीन जान पूछो को, जना ओर घरे चले जा रे, ओर घरे जा। चले आयो सुतेरे घरे ना। सूत बोले ऋषी मुनी। जाताने बोले लाग, सूत मुनीन जाताने देना के जो आपण कोई पामणेन आवच, जो सत्कार कर, जो ये ऋषी मुनीन सत्कार करे लागो, सत्कार करताने पूछे लागो, हमेन मोक्षेर वाट दकाळ करन कजना, ई मोक्षेर वाट दकाळ कतो, तमेन नारद पुराणेर ज्ञान लेवणु पड़े, नारद पुराणेर ज्ञान जा। बोले लागो राव ऋषीना। जना बोले लाग जना, रेताने के लागो, तम कना येन सामळा करन केरे छो, तो म येर खबर कूचू क लागो, सामळो तम। करन काय कछ, एक दन छनी नारद मुनी ई भगवान नारायणेरो भजन भजतो तो कछ, ई नारायणेरो केरो नामेरो भजन भजन कछ, भजन भजन करत करन कना, जना एवढी कुण येतो, देखो देखो रा, बरमेरो आटा, बेटो बेटो झरे लागो बेटा रा। एवढी कुण येतो ब्रह्मा भगवान, येरो एक आसो कार्य चालरो कछ। चार बेटा। ई ब्रह्म काय करमेलो? चार मानस पुत्रेन तयार करमेलो पहिला। कुणस कुणस? सनत आणि सनत कुमार, सदानंदन आणि सनातन करतानी ये चार मानस पुत्रेन तयार कर मेलो, तयार जा। चार बेटा। ये चार मानस पुत्रेन जन्म देनाको, जन्म देतानी केलागो, ये बेटा तम सृष्टी तयार करो करन के, ये बेटारेन केलागो, हम छनी एका कल्प भेटेती तयार वे मेले छा, हमाती सृष्टी वेनी करन के, चले जा रे सरस्वती कने। ये चारी बेटा कत गंगा नदी कन डिगर्या ये। गंगा नदीर बाजूर माई एक जो कुंडल रखच, जो शीत कुंडल करतानी एक कुंडले मा हंगोळी करन, ओत बेटे वीरे, ओत जा। नारद यारो जावता जलाना। वो वाटेन ये छनी शीत कुंडेर माय हंगोळी करले ताणी चारी बेटा बेटे वेरे असो विचार करले ना, जद कोण आगो बी नारद मुनी आयो, नारद मुनी जा। काई बोलो चारी बाईना। जातानी नारद स्वामी जान केलागो, ए भिया केलागो, तम मार मोट भाई छो रे, म तो केलागो भगवान भजन करतो रुचु, कीर्तन करतो रुचु, पण मन मालम छे केलागो, म केर नामेरो कीर्तन करू, केर नामेरो जा? केर नामेरो भजन बोलो रे भिया। ए केर नामेरो भजन बोलो रे भिया। मन मालम छे केलागो, म तो भगवानेर भजन कीर्तन करतो रुचु। पण म केरे नामेरो भजन कररो छु, मन काई मालम छेनी करन। चारी भाईना काई बोल रे भिया। ई आता चारी भाईन जान पुतरोच, म तो नानक्या भाई छु। तम मार मोट भाई छो। शीत कुंडलेर माई म बी हंगोळी स्नान कर लिदे छा। आता आपण बेसगे छा केलागो एक जागेर उपर। ये शीत कुंडेर बाजूमा, ई म केळ नामेरो भजन कररो छू। ये आपण सेज भजन भजन कररे छा। आज आपण भजन कररे छा नी सुभाष? वा रे वा। एवढी आपण मारुती बा बी भजन कररो छा। हा। ई भजन केरे नामेर वीरा। ए, ई भजन केरे नामेर वीरा। ई नारद बी भजन करगो नी भिया। ई नारद केरे नामेरो भजन कीधो। अन आंग जातानी ये चारी भाई भजन केर नामेर करायवाळ छ नारदेन। अन आंग काई वाट दकाळेवाळ, काई वाट जा। पण एवढी आपण काई केरा मेले? आपण भजन कसेन बोलनो? वा रे वा। भजन आपण कसे सारू बोलनो? कसे सारू बोलनो? तम तो गावण्या पिसालेन भजन बोलरे छो, बराबर छ। बराबर छ, पण नारदेन कोण पिसा दिनो? वा रे वा, पब्लिक कसे सारू बेसणू वा? पब्लिकेन काई पिसा दिनेच काई? पब्लिकेन काई पिसा दिनेच काई? वा रे वा। खर वात छ नी, ज्ञान ओळखेर वात छ भिया। हा, हा। आज हमेन मन 14 को 15 हजार मन दे मेले। वा रे वा। कारण म भजन बोलरो, मारुती भियान 15-20 हजार मन दे मेले, वो भजन बोलरो। जना कूद कूदन जा रे। जना कूद कूदन जा रे, हम कट्टा पर। वा रे वा। पण तम बेटी मंडळी बेटी छो नी। हा, हा। पण तमनेन कोण पिसा देरोस? तम बी भजन सांभळरे छो नी। केरे नामेरो वाजा वाजा रे भिया। हाय करतानी आज आपण एवढी तो एवढी नारद पुराणेन अतेलग आपण रोक लेगे छा, का ई भगवान नारद कच कोण केर नामेर भजन बोलरो छ, केर नामेर कीर्तन कररो छ, ऊ कसे सारू कीर्तन कररो छ। आपणी भजन बोलरे छा, पण ई भजन कसे सारू बोलरे, कसे सारू जा? ई भजन कच कोण एक यज्ञ छ भिया। ई भजन एक यज्ञ छ। यज्ञ कच कोणी एक रुपयेर यज्ञ कोनी। ऋषी मुनी लोक होम हवन घालच, ऊ एको यज्ञ। कोई जप तप करच, ऊ एको यज्ञ। ई भजन बोलरे छ कोणी बी एक यज्ञ। ई आपणो यज्ञ छ। आणि ई छनी आपण एक छनी एक धर्मेरो कच कोणी एक आपण अकाउंटेन आपण भरती कररे छा। जत्रा ज्ञान आपण भरती करा छा, अत्रा यज्ञ वेवाळो छ। ई यज्ञेरो भजन छ, यज्ञेरो भजन छ। लोक केवळ घण के गेलो भिया। भजन कीर्तन कशासाठी? माणूस ना माणूस मिलनासाठी। कोण करगो माणूस ना माणूस मिलनासाठी? अरे वा, भजन कीर्तन करे करन तो माणस आय मिले तो। भजन कीर्तन करे करन माणूस आज करन हनु काई छेनी। हा। भजनेर बी एक अर्थ छ, ई एको यज्ञ छ आपणो। आता आपण बेसन बी कररे छा आपण, ई मोक्ष आपणे मळे सारू आपण ई भजन रूपे मा यज्ञ कररे, यज्ञ जा। मर्यादीरो दरबार मन लागत पंढरपूर। मर्यादीरो दरबार मन लागत पंढरपूर। ई भजन म्हणजे ई ज्ञानेरो यज्ञ छ। ई भजनेर माई ज्ञानेरो यज्ञ छ। कारण आपण भजन कररे छा। तम क्वेश्चन काढ मेले छो, हम तो काई मोट वात छे। हम भी जत जो भगवत गीता, जो 18 पुराणे, चार वेदे, जना हम पांचा वेद जत पढे छा, वोत हमने नानकीस वात मळी छ। को तो भजन तम क्वेश्चन घाल मेले देखा, भजन कशेन बोलू? भजन म्हणजे एक यज्ञ छ। यज्ञ सारू आपण सारी दाडो पूजा करा तो आपणेन एक जम मोक्ष वेनी, सारी रात बेसन भजन कराचा। ई जो भजन यज्ञ छ, ई यज्ञरो भजनच मोक्ष वच आपणेन। करतानी हमने पुराणे मळ मेले जोन वात छ, तमाती हम काई मोट शाणे छेनी। आता हमारो धनसिंग भियान एक कोटी कोटी धन्यवाद की आज 18 पुराण, छो शास्त्रे, पांचा वेद भी सदा पढ मेले जो कोण उच्च ओरकन सदरा ज्ञान हमार कन छेनी। हमने कळच तो हम केरे छा, कळेर माई भी काई चुके जाव तो भी के दिये करतानी, वोन भी हमार धन्यवाद, धन्यवाद। ये सुंबानी चुमायाडी मै जाजू रे ना। ये सुंबानी चुमायाडी मै जाजू रे ना। ई भजन हम बोलेर हमारे एक धर्म छ, का आपण धर्म करणो, अन तम सामळेवाळ भी तमारो धर्म छ, तमाती हमनेन धर्म छ, हमाती तमनेन धर्म छ। जो बोलेवाळेर भी एक धर्म छ, सामळेवाळेर एक धर्म छ। करतानी ई भजन एक ज्ञानेरो यज्ञ छ करन कूचू म। करतानी मार भजनेन ज्यादा वेळ न लेतो हुयो, हतारी करूचू। बोल सेवालाल महाराज की, बोल आदिशक्ति मायान की। हा, धन्यवाद लिंबा भियाना, मदना तांडेरो।